अचन था ख्याल आदीअ जो ॾिसी चंद चोट में सांवल। अचन था ख्याल आदीअ जो ॾिसी चंद चोट में सांवल। तूं हरजी ओट मां झाती हणे थो रूह काहे लो। छणे थो बूरू कूंबट मां पवे थी छिरक छातीअ में। झुॻीअ जी दर्द मां झांके अकेली सोचियां वेठी। भुलाए भुल मुंहिंजीअ खे वरी पंहिंजे वतन वरंदे मिलण लाइ मूं निमाणीअ सां अचां तूं हलियो ईंदे। समूरे ॻोठ जूं गलियूं गुलनि सां वासजी वेंदियूं। अङण जेके ॿुहारिया मूं ॾिसी बलहार थी पवंदा। परोके प्यार जा लम्हा वसल जी वाट ॾांहुं वरंदा। फिराकी हिन जीवन लाइ सुखनि जा ॾींहं बि ईंदा। विछोड़नि जी वढियल आऊं अची दारू दवा थींदे मिलण लाइ मूं निमाणीअ सां अचां तूं हलियो ईंदे। पलाणे साम्हूं रोटीअ मां मयो को ढाट ॾे हलबो। विसारे रंज माज़ीअ जा हली पो हाल में खिलबो। भिटिन ते भाकरूं पाए कबियूं के कुर्ब जूं ॻाल्हियूं। सॾे पियो कासबो साईं नगर जे शहर बि हलबो। हयाती हंज थी पवंदी मुए खे साण जे नींदे। हयाती हंज थी पवंदी मुईअ खे साण जे नींदे। मिलण लाइ मूं निमाणीअ सां अचां तूं हलियो ईंदे। सजण हिन बेधञाणीअ जो अची थींदे धणी पोइ। सजण हिन बेधञाणीअ जो अची थींदे धणी पोइ। अमोयल सींध खे आऊं सहेलियुनि खां सवारींदसि। लटा जे लील थी वियासे मिठा तोले मटाईंदसि। ॿधंदसि पेर में पायल हीअं जा हंध विछाईंदसि। फलर मुंहिंजी जवानीअ जो तुंवर ॾेई टिकूं पीअंदे। मिलण लाइ मूं निमाणीअ सां अचानक तूं हलियो।